आज हम जानते कि हमारे बच्चे को हम धीरे धीरे खुद ही जहर पिला रहे थे, घर में बैठ के अपने हाथों से पिला रहे थे। जो जान बचाते उन्होंने ही जान ले ली, क्या विश्वास करें। ऑब्वियसली कहीं ना कहीं कुछ कमी किसी लेवल पे रह ही गई होगी। ਮੱਧ ਪ੍ਰਦੇਸ਼ ਦੇ ਛਿੰਦਵਾੜਾ ਦੇ ਪ੍ਰਾਸੀਆ ਵਿੱਚ ਸ਼ਿਵਾਨੀ ਠਾਕਰੇ ਦੀ 2 ਸਾਲ ਦੀ ਬੇਟੀ ਯੋਜਿਤਾ ਨੂੰ ਸਰਦੀ ਜ਼ੁਕਾਮ ਦੇ ਲਈ ਡਾਕਟਰ ਨੇ ਕਫ ਸਿਰਪ ਦੀ ਦਵਾਈ ਲਿਖੀ ਸੀ, ਪਰ ਯੋਜਿਤਾ ਦੀ ਮੌਤ ਹੋ ਗਈ। ਆਪਣੀ ਬੇਟੀ ਦੀ ਮੌਤ ਦੇ ਗਮ ਵਿੱਚ ਸ਼ਿਵਾਨੀ ਅੱਜ ਵੀ ਉਹ ਦਿਨ ਯਾਦ ਕਰਕੇ ਭਾਵੁਕ ਹੋ ਜਾਂਦੇ ਹਨ। हम तो उसको बुखार ठीक कराने ले गए थे, उन्होंने तो हमारी बच्ची को ही, बच्चे सहन नहीं कर पा रहे हैं वो दवाइयाँ, बताइए। जबकि 2 ml कितना होता है, 2 ml 4 बार भी दिया मैंने, 8 ml होता है मात्र, उतने में बच्चे की किडनी ने फंक्शन करना बंद कर दी। ਇਸ ਵਿਚਕਾਰ ਮੱਧ ਪ੍ਰਦੇਸ਼ ਪੁਲਿਸ ਨੇ ਚੇਨਈ ਸਥਿਤ ਸ਼੍ਰੀਸਨ ਫਾਰਮਾ ਕੰਪਨੀ ਦੇ ਮਾਲਕ ਐਸ ਰੰਗਾਨਾਥਨ ਨੂੰ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕੀਤਾ ਹੈ। छिंदवाड़ा ਦੀ ਪੁਲਿਸ ਨੇ ਇਸ ਬਾਰੇ ਵਿੱਚ ਜਾਣਕਾਰੀ ਦਿੱਤੀ। जो SIT जो यहाँ से गई थी छिंदवाड़ा से, उसके द्वारा जो श्रीशान फार्मास्यूटिकल्स के जो मालिक हैं रंगराजन, उनको जो है लेट नाइट उनको जो है राउंड अप किया गया और उनकी अरेस्टिंग की गई है। ਮੱਧ ਪ੍ਰਦੇਸ਼ ਦੇ ਸਿਹਤ ਮੰਤਰੀ ਰਜਿੰਦਰ ਸ਼ੁਕਲਾ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਛਿੰਦਵਾੜਾ, ਬੈਤੂਲ ਅਤੇ ਪੰਦੁਰਨਾ ਜ਼ਿਲ੍ਹਿਆਂ ਵਿੱਚ 7 ਸਤੰਬਰ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਹੁਣ ਤੱਕ 20 ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਦੂਸ਼ਿਤ ਕਫ ਸਿਰਪ ਪੀਣ ਦੇ ਨਾਲ ਮੌਤ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ। ਇਹਨਾਂ ਵਿੱਚ ਸਭ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਛਿੰਦਵਾੜਾ ਵਿੱਚ 17 ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਮੌਤ ਹੋਈ ਹੈ। ਯੋਜਿਤਾ ਵੀ ਉਹਨਾਂ ਵਿੱਚੋਂ ਇੱਕ ਹਨ। ਯੋਜਿਤਾ ਦੇ ਪਿਤਾ ਸੁਸ਼ਾਂਤ ਠਾਕਰੇ ਦੇ ਲਈ ਕਿਸੇ ਨਾਲ ਵੀ ਗੱਲ ਕਰ ਪਾਉਣਾ ਬਹੁਤ ਔਖਾ ਹੋ ਗਿਆ ਹੈ। हर एक परिवार बस अपने बच्चों के सिवा और कुछ नहीं चाहता है, और अब वो तो नहीं है इस दुनिया में। मैं नहीं चाहूँगा कि किसी और के बच्चे के साथ भी ऐसा हो। बहुत एक्टिव बच्ची थी, दिन भर खेलते रहना, बात करना, दादू पापा मम्मी, बहुत याद करते हैं। सॉरी। ਕਈ ਹੋਰ ਪਰਿਵਾਰਕ ਮੈਂਬਰਾਂ ਦੀ ਹਾਲਤ ਵੀ ਸ਼ਿਵਾਨੀ ਅਤੇ ਸੁਸ਼ਾਂਤ ਜਿਹੀ ਹੀ ਹੈ। 4 ਸਾਲ ਦੇ ਉਸੈਦ ਦੀ ਆਖਰੀ ਵੀਡੀਓ ਦੇਖ ਕੇ ਆਪਣਾ ਦਿਨ ਕੱਟ ਰਹੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਮਾਂ ਅਫਸਾਨਾ ਖਾਨ ਦੇ ਕਈ ਸੁਪਨੇ ਹੁਣ ਕਦੇ ਪੂਰੇ नहीं होंगे। सपने तो बहुत देखे थे हम लोगों ने। हमने सोचा था कि यहाँ कुछ कमाई वमाई नहीं है। हमारे हस्बैंड हम 8 दिन पहले ही प्लानिंग किए थे कि हम यहाँ से चले जाएंगे इंदौर, वहीं पे दोनों मियाँ बीवी अपना कमाएंगे, अपने बच्चों को अच्छी पढ़ाई लिखाई, अच्छा एजुकेशन देंगे। बहुत सी प्लानिंग थी, लेकिन सोचा ही नहीं था कि ये सब हो जाएगा अचानक। सिर्फ 8 दिन के अंदर में सब कुछ, पूरी ज़िंदगी बदल गई हमारी। ਇੱਕ ਇੱਕ ਕਰਕੇ ਹੋ ਰਹੀਆਂ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਮੌਤਾਂ ਨੇ ਸੂਬੇ ਦੀ ਸਿਹਤ ਵਿਵਸਥਾ ਤੇ ਵੀ ਸਵਾਲ ਖੜੇ ਕਰ ਦਿੱਤੇ ਹਨ। ਇਸ ਮਾਮਲੇ ਦੀ ਪਹਿਲੀ ਮੌਤ 7 ਸਤੰਬਰ ਨੂੰ ਹੋਈ ਸੀ। ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਨੇ 23 ਸਤੰਬਰ ਨੂੰ ਇਸ ਦੀ ਜਾਂਚ शुरू की। ये जो सिरप बनता था वो तमिलनाडु में बनता था, एक कांचीपुरम जगह है वहाँ पर, और वहाँ पे भी तमिलनाडु गवर्नमेंट ने इसको यहाँ पे जब हमारे मध्य प्रदेश से उनको ये मैसेज गया कि इस तरह का कुछ एलिमेंट है और किडनी को ये इन्वॉल्व कर रहा है, तो उन्होंने अपना टेस्टिंग कराया और उसमें फिर वो आपको पता है कि कोल्ड ड्रिफ्ट सिरप में जो डाईइथिलाइन ग्लाइकोल जो सब्सटेंस है वो 48.6% पाया गया, जो कि 0.1% से भी कम होना चाहिए। उसके लिए ड्रग इंस्पेक्टर्स होते हैं और कहीं ना कहीं उनकी कुछ लापरवाही पाई गई है, इसीलिए 3 ड्रग इंस्पेक्टर्स जो हैं वो सस्पेंड हुए हैं, और जो ड्रग कंट्रोलर थे उनको भी हटाया गया है। ऑब्वियसली कहीं ना कहीं कुछ कमी किसी लेवल पे रह ही गई होगी। ਜਾਂਚ ਵਿੱਚ ਪਤਾ ਚੱਲਿਆ ਹੈ ਕਿ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਮੌਤ ਕਫ ਸਿਰਪ ਪੀਣ ਦੇ ਬਾਅਦ ਕਿਡਨੀ ਫੇਲ ਹੋਣ ਨਾਲ ਹੋ ਰਹੀ ਹੈ। ਇਹ ਸਿਰਪ ਤਾਮਿਲਨਾਡੂ ਦੇ ਕਾਂਚੀਪੁਰਮ ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਵਿੱਚ ਸ਼੍ਰੀਸਨ ਫਾਰਮਾਸਿਊਟੀਕਲ ਕੰਪਨੀ ਬਣਾਉਂਦੀ ਸੀ। ਇਹ ਸਿਰਪ ਛਿੰਦਵਾੜਾ ਅਤੇ ਨੇੜੇ-ਤੇੜੇ ਦੇ ਕਸਬਿਆਂ ਵਿੱਚ ਵਿਕਰੀ ਦੇ ਲਈ ਉਪਲਬਧ ਸੀ। ਤਾਮਿਲਨਾਡੂ ਡਰੱਗ ਕੰਟਰੋਲ ਵਿਭਾਗ ਦੀ ਰਿਪੋਰਟ ਵਿੱਚ ਇਸ ਕੰਪਨੀ ਦੇ ਸਿਰਪ ਦੇ ਇੱਕ ਬੈਚ ਵਿੱਚ 48.6% ਡਾਈਥਿਲੀਨ ਗਲਾਈਕੋਲ ਪਾਇਆ ਗਿਆ। ਇਹ ਉਹੀ ਜ਼ਹਿਰੀਲਾ ਰਸਾਇਣ ਹੈ ਜਿਸ ਨਾਲ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਗਾਂਬੀਆ, ਉਜ਼ਬੇਕਿਸਤਾਨ ਅਤੇ ਭਾਰਤ ਵਿੱਚ ਬੱਚਿਆਂ ਦੀਆਂ ਮੌਤਾਂ ਹੋ ਚੁੱਕੀਆਂ ਹਨ।
ਇਸ ਰਿਪੋਰਟ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੱਧ ਪ੍ਰਦੇਸ਼ ਡਰੱਗ ਕੰਟਰੋਲ ਵਿਭਾਗ ਨੇ ਸ਼ਨੀਵਾਰ 4 ਅਕਤੂਬਰ ਨੂੰ ਕਫ ਸਿਰਪ ਤੇ ਬੈਨ ਲਗਾ ਦਿੱਤਾ ਸੀ। ਮੱਧ ਪ੍ਰਦੇਸ਼ ਸਰਕਾਰ ਨੇ ਤਾਮਿਲਨਾਡੂ ਦੀ ਸ਼੍ਰੀਸਨ ਫਾਰਮਾਸਿਊਟੀਕਲਸ ਦੇ ਸੰਚਾਲਕਾਂ ਅਤੇ ਛਿੰਦਵਾੜਾ ਦੇ ਇੱਕ ਸਰਕਾਰੀ ਡਾਕਟਰ ਦੇ ਖਿਲਾਫ ਕੇਸ ਦਰਜ ਕੀਤਾ ਹੈ। ਡਾਕਟਰ ਨੂੰ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕਰਕੇ ਜੇਲ੍ਹ ਭੇਜ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਹੈ, ਪਰ ਪੀੜਤ ਪਰਿਵਾਰਾਂ ਦਾ ਕਹਿਣਾ ਹੈ ਕਿ ਇਹ ਕਾਰਵਾਈ ਨਾਕਾਫੀ ਹੈ। हमने यही सोचा था कि अपना सब कुछ बेच देंगे, अगर हमारा बच्चा अच्छा हो जाएगा तो हम उसके लिए सब कुछ बेच देंगे, सब कुछ दाव पे लगा देंगे, और लगा भी दिया। ऑटो बेच दिए, हमारी सास के जेवर थे वो बेच दिए, मेरे कान के बेच दिए, सब बेच दिए हम लोगों ने, मगर वो नहीं बच पाया। बहुत सूना लगता है घर तो। उसकी हर एक चीज़ें, उसकी हर एक मुस्कान, यादें, बोलने का तरीका, जब यहाँ से कोई गुजरता था ना तो उससे बात किए बगैर नहीं जाता था, सब उससे बात करते थे, बहुत मोहब्बती था वो। हमारी डिग्री भी ਇੰਡੀਅਨ ਮੈਡੀਕਲ ਐਸੋਸੀਏਸ਼ਨ ਦੇ ਸਾਬਕਾ ਉਪ ਪ੍ਰਧਾਨ ਅਰਵਿੰਦ ਜੈਨ ਕਹਿੰਦੇ ਹਨ ਕਿ ਇਹ ਗਲਤੀ ਦਵਾਈ ਲਿਖਣ ਵਾਲੇ ਡਾਕਟਰ ਦੀ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਹੈ ਅਤੇ ਦਵਾਈ ਨੂੰ ਬਾਜ਼ਾਰ ਵਿੱਚ ਵੇਚਣ ਦਾ ਸਰਟੀਫਿਕੇਟ ਦੇਣ ਵਾਲਿਆਂ ਦੀ ਪਹਿਲਾਂ ਹੈ। It is 100% responsibility of the controller of drugs who gives the license to get that medicine into the market. They have said that the company is responsible, his director should be put on jail. अरे भाई, तो उसने तो चोरी की, जिसको चोरी पकड़ने की जवाबदारी थी उसने चोरी पकड़ी क्या? ਜਿੱਥੇ ਇੱਕ ਪਾਸੇ ਆਪਣੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਖੋ ਚੁੱਕੇ ਪਰਿਵਾਰਾਂ ਦੇ ਲਈ ਇਹ ਦੁੱਖ ਅਸਹਿ ਹੈ, ਉੱਥੇ ਹੀ ਸਥਾਨਕ ਲੋਕਾਂ ਦੇ ਮਨਾਂ ਵਿੱਚ ਇਸ ਘਟਨਾ ਤੋਂ ਬਾਅਦ डर बैठन लग गया है। बच्चों को तो प्राइवेट में ही इलाज करवाते हैं, क्योंकि यहाँ पर ज्यादा सुविधा नहीं मिल पाती या जो भी है। क्या मन में कोई डर? हाँ, डर भी है, बहुत डर भी है कि दवाई में कुछ केमिकल कुछ मिला ना हो, अभी जो दवाई आई हैं। ਆਪਣੇ ਮਾਸੂਮ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਖੋਣ ਵਾਲੇ ਪਰਿਵਾਰ इंसाफ ਦੀ उम्मीद लगाई बैठे ਹਨ। हमारा तो कुछ रहा नहीं, लेकिन जो बच्चे जूझ रहे हैं सबसे, उनको तो इलाज अच्छा मिलना चाहिए। हम बहुत कोशिश करें एम्स ले जाने की, सीट ही नहीं मिली हमको, तो हम चाहते हैं कि जो और बच्चे कम से कम उनका भला हो जाए। अब तो मुझे बस ये चाहिए कि मेरी बच्ची को इंसाफ मिलना चाहिए, और जो बाकी जो बच्चे हैं उनको भी इंसाफ मिलना चाहिए।